ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि सतत विकास अउ लोगन के खुशहाली बर सरकार ह प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना शुरू करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि प्रदेश म शराब बार के देर रतिहा तक खुले रहे अउ नियम के उल्लंघन म कड़ा कार्रवाई करे जाही। अउ भारतीय थल सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया आज ले शुरू। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि सतत विकास अउ लोगन के खुशहाली बर सरकार ह प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना शुरू करत हे। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह कहिन कि 75,000 करोड़ रुपया ले जादा के निवेश वाला ए योजना के उद्देश्य 1 करोड़ घर ल हर महीना 300 यूनिट मुफ्त बिजली देवा के रोशन करना हे। ओमन कहिन कि ये योजना ल जमीनी स्तर म लोकप्रिय बनाए बर शहरी स्थानीय निकाय अउ पंचायत मन ल प्रोत्साहित करे जाही, जेखर ले ओमन अपन क्षेत्र के घर मन के छत म सौर प्रणाली लगाए बर बढ़ावा देवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि प्रदेश म शराब बार के देर रतिहा तक खुले रहे अउ नियम के उल्लंघन म कड़ा कार्रवाई करे जाही। ओमन कहिन कि नियम के सख्ती ले पालन कराए बर निर्देश जारी कर दे गे हे। विधानसभा म आज प्रश्नकाल म भाजपा के वरिष्ठ विधायक धरमलाल कौशिक ह प्रदेश के बियर बार म नियम के उल्लंघन ल लेके प्रश्न करिन। श्री कौशिक ह शराब दुकान ले मिलइया राजस्व के मामला ल घलो उठाइन। ओमन कहिन कि बछर 2021-22 म 52 करोड़ 27 लाख अउ बछर 2022-23 म मात्र 24 लाख ऑनलाइन शराब बिक्री ले राजस्व मिले हे। ओमन पूछिन कि का राजस्व म अंतर ल लेके जांच कराही। जवाब म मुख्यमंत्री ह कहिन कि ए मामला के जांच कराए जाही। भारतीय जनता पार्टी के सहयोग केंद्र के आज ले शुरुआत हो गे हे। प्रदेश भाजपा कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म आयोजित सहयोग केंद्र म पहिली दिन महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े उपस्थित रहिन। ए दौरान श्रीमती राजवाड़े आम जनता अउ पार्टी कार्यकर्ता मन के समस्या ल जानिन अउ ओमन ल सही समाधान के आश्वासन दिन। खबर के मुताबिक, भाजपा के इस सहयोग केंद्र म हफ्ता म 5 दिन अलग-अलग मंत्री बइठ के आम जनता अउ कार्यकर्ता मन के समस्या ल सुनही। काली 14 फरवरी के खाद्य मंत्री दयालदास बघेल उपस्थित रही। अयोध्या म रामलला दर्शन बर छत्तीसगढ़ ले आस्था स्पेशल ट्रेन काली रायपुर ले रवाना होही। ए ट्रेन ल मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह हरा झंडा दिखा के रवाना करही। ए मौका म संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल संग आने मंत्री अउ भाजपा पदाधिकारी संग कार्यकर्ता उपस्थित रही। कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी ह कहिन कि देश म इंडिया गठबंधन के सरकार बने म किसान मन ल उखर फसल म स्वामीनाथन आयोग के अनुसार न्यूनतम समर्थन मूल्य के कानूनी गारंटी देके फैसला करे हे। एखर ले देश के 15 करोड़ किसान मन ल लाभ मिलही। श्री गांधी आज भारत जोड़ो न्याय यात्रा के दौरान अंबिकापुर म राखे गे सभा ल संबोधित करत रहिन। ओमन केंद्र सरकार ऊपर निशाना साधत कहिन कि आज महंगाई आसमान छुअत हे। श्री गांधी ह देश म चीनी सामान ल बेचे जाय म आपत्ति जतइन। उहें, पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह कहिन कि भाजपा के कथनी अउ करनी म अंतर स्पष्ट दिखत हे। पाछू 10 साल म मोदी सरकार ह देश के किसान मन ले करे गे वादा ल पूरा नइ कर पाए हे। ओमन छत्तीसगढ़ सरकार ऊपर कटाक्ष करत कहिन कि सत्ता म आवत ही सरकार ह हसदेव के जंगल मन म 15,000 पेड़ काटे के अनुमति दीन। ओमन कहिन कि हसदेव बचाओ आंदोलन ल कांग्रेस ह समर्थन दे हे। इही बीच राहुल गांधी के बलरामपुर म होवइया भारत जोड़ो न्याय यात्रा स्थगित होगे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय थल सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया आज ले शुरू हो गे हे, जउन 22 मार्च तक चलही। अग्निवीर के भर्ती जनरल, तकनीकी, क्लर्क, ट्रेडमैन, महिला सैन्य पुलिस अउ रेगुलर कैडर भर्ती धर्मगुरु, नर्सिंग सहयोगी अउ हवलदार एसएसी के पद म होही। ऑनलाइन परीक्षा 22 अप्रैल के बाद होय के संभावना हे। ए बछर बस्तर संभाग बर जगदलपुर म ऑनलाइन परीक्षा केंद्र बनाए जाही। शिक्षक सीधी भर्ती बछर 2023 म व्याख्याता पद बर अभ्यर्थी मन के चौथा चरण के ऑनलाइन काउंसलिंग अवइया 16 फरवरी ले 19 फरवरी तक स्कूल शिक्षा विभाग के वेबसाइट के माध्यम ले शुरू करे जाही। ए काउंसलिंग म व्यापम के परीक्षा परिणाम के अनुसार व्याख्याता पद बर 104 अभ्यर्थी मन के कट ऑफ रैंक के विस्तृत जानकारी विभाग के पोर्टल म देखे जा सकत हे। काउंसलिंग के बाद दस्तावेज सत्यापन लोक शिक्षण संचालनालय नवा रायपुर म करे जाही। संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई मेंस 2024 के परिणाम जारी कर दे गे हे। एखर पहिली सत्र म भाग लेवइया परीक्षार्थी अपन परिणाम आधिकारिक वेबसाइट म देख सकत हे। आकाशवाणी ले बातचीत म एनटीए के निदेशक सुबोध कुमार सिंह ह बतइन कि 100 परसेंटाइल हासिल करइया छात्र मन म सात तेलंगाना ले, तीन-तीन आंध्र प्रदेश, राजस्थान अउ महाराष्ट्र ले, दिल्ली ले दू अउ गुजरात, कर्नाटक संग तमिलनाडु ले एक-एक छात्र हे। आज विश्व रेडियो दिवस हरय। एखर उद्देश्य रेडियो के महत्व के बारे म लोगन ल जागरूकता बढ़ाना अउ रेडियो के माध्यम ले सूचना के प्रसार ल बढ़ावा देना हरय। ए बछर के विषय हे रेडियो, एक सदी की सूचना, मनोरंजन और शिक्षा। ओती चेन्नई सामुदायिक रेडियो सम्मेलन ल संबोधित करत केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह कहिन कि 2014 के बाद सरकार ह सामुदायिक रेडियो केंद्र ल बढ़ावा दे के निर्णय के तहत सामुदायिक रेडियो बर 7,50,000 रूपिया के सहायता प्रदान करे के संगे संग अतिरिक्त कोष राशि जारी करिन। ओमन कहिन कि स्थानीय भाषा म सामुदायिक रेडियो के काम करना सबका साथ सबका विकास बर महत्वपूर्ण हे। ओमन कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह दिखाइन कि साधारण जन समुदाय तक संचार के पहुंच बहुत महत्वपूर्ण होथे। श्री ठाकुर ह कहिन कि देश म कहूं भी रहइया आखिरी मनखे तक सूचना पहुंचाए के रेडियो ह बढ़िया माध्यम हरय। एती छत्तीसगढ़ म घलो विश्व रेडियो दिवस के मउका म आने-आने कार्यक्रम करे जात हे। राजधानी रायपुर म ओल्ड लिसनर ग्रुप ऑफ छत्तीसगढ़ के तत्वाधान म कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम म आकाशवाणी केंद्र रायपुर के सहायक निदेशक कार्यक्रम लखनलाल भौरे शामिल होइन। ए मउका म वक्ता मन ह वर्तमान परिवेश म रेडियो के महत्ता ल रेखांकित करत कहिन कि रेडियो के प्रासंगिकता सदैव बरकरार रही। राज्य शैक्षणिक अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान, एससीईआरटी, अउ राज्य साक्षरता मिशन प्राधिकरण के संचालक राजेंद्र कुमार कटारा ह कहिन कि नीति आयोग डहार ले निर्धारित आकांक्षी जिला अउ प्रदेश म कम साक्षरता दर वाले पिछड़ा जिला ल शत-प्रतिशत साक्षर बनाए के दिशा म काम करय। एखर बर केंद्र सरकार के उल्लास ऐप म सर्वे के काम तुरते शुरू करे जाए। श्री कटारा काली राज्य स्तरीय बैठक ल संबोधित करत रहिन। बैठका म प्रदेश के सबो जिला के जिला शिक्षा अधिकारी, डाइट के प्राचार्य अउ जिला साक्षरता मिशन के जिला परियोजना अधिकारी मौजूद रहिन। काली बसंत पंचमी हरय। ए बछर प्रदेश म बसंत पंचमी ल सरस्वती पूजा अउ मातृ पितृ दिवस के रूप म मनाए जाही। ए दिन स्कूल मन म सरस्वती पूजा के संगे संग मातृ पितृ पूजन घलो करे जाही। स्कूल शिक्षा विभाग ह ए संबंध म आदेश जारी कर दे हे। खबर के मुताबिक, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अभी तक कुछ दिन पहिली जशपुर प्रवास के दौरान ग्राम कंडोरा म आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ म 14 फरवरी के मातृ पितृ पूजन दिवस मनाए के घोषणा करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि सतत विकास अउ लोगन के खुशहाली बर सरकार ह प्रधानमंत्री सूर्य मुफ्त बिजली योजना शुरू करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि प्रदेश म शराब बार के देर रतिहा तक खुले अउ नियम के उल्लंघन म कड़ा कार्रवाई करे जाए। अउ भारतीय थल सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया आज ले शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।